बै जातो इण संसार में सतगुरु पकड़ा केस। सुंदर काढ़े डूबता दे अद्भुत उपदेश। सब संतन को डंडोवत बंदगी अपनी अपनी ठौड़। शब्द विवेकी पारखू सिर माथा रा मोड़। हाँ, गुरु सम दाता कोई नहीं भाई, गुरु सम दाता कोई नहीं भाई। मुक्ति रा मार्ग दिया वो बताई। मुक्ति का मार्ग दिया वो बताई। हाँ, गुरु बिना स्वान भये बहु भेखा। गुरु बिना स्वान भये बहु भेखा। मंदिर एक काच का देखा। मंदिर एक काच का देखा। चौदिस दीखे अपनी छाया। चौदिस दीसे अपनी छाया। घुस घुस अपना वो प्राण बचाया। घुस घुस अपना प्राण गमाया। गुरु सम दाता कोई नहीं भाई। गुरु सम दाता कोई नहीं भाई। मुक्ति रा मार्ग दिया बताई। मुक्ति रा मार्ग दिया बताई। हाँ, गुरु बिना केसरी कुआ मई पड़िया। गुरु बिना केसरी कुआ मई पड़िया। गुरु बिना गज अपनी छाया सूं लड़िया। गुरु बिना गज अपनी छाया सूं लड़िया। गुरु सम दाता कोई नहीं भाई। गुरु सम दाता कोई नहीं भाई। मुक्ति का मार्ग दिया बताई। मुक्ति का मार्ग दिया बताई। हाँ, गुरु बिना मृग कस्तूरी बुलाई। गुरु बिना मृग कस्तूरी बुलाई। सूंघत घास डोले वनराई। सूंघत घास डोले वनराई। गुरु सम दाता कोई नहीं भाई। गुरु सम दाता कोई नहीं भाई। मुक्ति रा मार्ग दिया बताई। मुक्ति रा मार्ग दिया बताई। हाँ, गुरु बिना शुक नल नील बंदा। गुरु बिना शुक नल नील बंदा। गुरु बिना कपि के पड़ गया फंदा। गुरु बिना कपि के पड़ गया फंदा। केवे कबीर सा भरम्या संसारा। केवे कबीर सा भरम्या संसारा। बिना सतगुरु कोई उतरे नहीं पारा। बिन सतगुरु कोई उतरे नहीं पारा। गुरु सम दाता कोई नहीं भाई। गुरु सम दाता कोई नहीं भाई। मुक्ति रा मार्ग दिया बताई। मुक्ति रा मार्ग दिया बताई। रामजी महाराज की जय हो। अपने माता पिता गुरुदेव की जय हो। कबीर साहब कहे, गुरु सम दाता कोई नहीं भाई, वे मुक्ति का मार्ग दिया बताई। कि भाई संसार में बड़ा बड़ा अवतार हुया, बड़ा बड़ा ऋषि मुनि हुया, महापुरुष हुया, संत हुया, जका भी आज अमर नाम है, जकां ने आपां याद करां नी, आंके लारे सबके गुरु को हाथ है। चाहे भले देवता देख ल्यो, सूरवीर देख ल्यो, चाहे साधु देख ल्यो, कोई भी महापुरुष है, सबके लारे गुरु को हाथ हो, क्योंकि इस संसार में जड़ ताई गुरु नहीं मिले नी, जड़ ताई ओ जीवन है नी, जको पशु के समान। बा ई बात है कि आपां के बाजरी तो उगी, पण बीने जीमण के वास्ते आपां जुगती हूं विधि भोजन बणार जीमां जणा हुवे नी। भाई हीदी फाकियां मारे तो भूख थोड़ी मिटे। धान तो है, वो बाजरी तो है, पण हीदी फाकियां मारे भूख कोनी मिटे। एक दो टेम खा ली, रोजी नहीं। तो ई प्रकार ही गुरु कांई है, ई जीवन है नी, जके ने परिवर्तन करण वाला, इने सरल बणावण वाला। और आपां ई भरम के अंधारे में, अज्ञानता के मायने दुख पावां, जकां ने ज्ञान को प्रकाश करण वाला है नी बे गुरु महाराज। गुरु सम दाता कोई नहीं भाई, अर मुक्ति का मार्ग दिया है बताई। यां तो गुरु है जका क्या करे, सात प्रकार का हुवे। सतगुरु हुवे नी एक। सतगुरु कुण हुवे? जका जन्म मरण मिटावण वाला, जो मोक्ष की प्राप्ति करावण वाला, बाने कहवे सतगुरु। और गुरु हुवे नी, तो गुरु तो शुरुआत ही कठूं हुवे, माँ बाप हुवे, के पहला गुरु है माता पिता और रच बिरच के कहिए वो दाता। वो आपणो जो शरीर बण्योड़ो है, वो शरीर है सात चीजों बण्योड़ो। और सात धातु को शरीर है, जके में चार माता का और तीन पिता का, यानी वो आपणो मटेरियल है नी, वो माँ बाप को अंश हूं आपणो शरीर बण्यो। जे कोई के खून की कमी पड़े, जणा वो दूजे को खून चाटे, कोनी चाटे, पूर्ति करण वास्ते। तो ये वो आपणो पूरो शरीर है, जको माता पिता के अंश के द्वारा बण्योड़ो है। जका कोई यां कह दिए नी कि खेलड़िया बांटका ने कुण मोटा करे, कांई जरूरत है? तो भाई खेलड़िया बांटका ने तो उगे जठे ही चोखो। टाबर जलमे जणा एक एक ने हुवाणियोड़ो राख लिए नी, माथो तिया हुई जी। कोई कोई टाबरां के भाई यां चकडोल हुई जी, जणा भाई पड़ोसणियां पे कहवे, बोले, तू है नी मालिश कोनी करी ना, आटे हूं हांतरो, हैं? तू ध्यान कोनी राख्यो और नाक कोनी खेंच्यो, तो मिनखां के कई चीजां लागू है, खेलड़िया बांटका के लागू कोनी है, हैं? और मिनख जमारो है, और मिनख जमारो तो माता पिता कृपा करे नी, जणा आपां ई संसार में आया। अब बांकी सेवा करां, अर बांको आदर करां, फेर सतगुरु कन जावां अर आपां बे बतावे जको राम राम और कोई भलो काम करां नी, जणा जीव को भलो। खाली सतगुरु की शरण में जाता रहां। कोई भी चीज है, बार कहते हैं, नौकरी क्यों लागे? बोले, बीएड क्यों लागे? तो मैं तो हीदी करी जाऊं बीएड, हीदी करा दी बीएड। पहली, दूसरी, तीसरी, चौथी, 10वीं, 12वीं, बात करनी पड़ी ना पहले। बोले, कोई कहे, मैं तो अरबपति हूँ। तो भाई, कीं तो तने पहले हीखणो ही पड़ी, हीदो थोड़ी जाई। तो हीदी मुक्ति मोक्ष कोनी है। पहले माता पिता की सेवा कर, और आपां आगे बढ़ां नी जण सतगुरु को शरणो है, और सतगुरु की शरण के मांय जाय राम राम करां नी जद अपने जीवन को उद्धार। और ये गृहस्थी जीवन के मांय तो पहलो परम कर्तव्य ही होई। महात्मा खियांदास जी महाराज कियो मात कि गृहस्थी का यही धर्म है, नर नारी में प्यार। अरे मात पिता सतगुरु जी की सेवा करनी है बारंबार। माता पिता की सेवा करनी और घर परिवार में आपस में प्रेम रहना, क्योंकि प्रेम रहवे नी जठे टाबर है जका संस्कारवान हो। बा टाबरां ने जियान की संगत मिली नी, बे टाबर आगे बियान का ई। आपां बी तरीके हूं प्रेम हूं चोखा रेवां, तो टाबर आपणी बातां सुण सुण बी तरीके हूं जीवन जी। आपां नहीं सही रेवां, तो फेर बे टाबर तो आपां हूं चार गुणा ज्यादा बिगड़ी। पण ए जगह कोई कहे नी, मांका करम चोखा कोनी, मांका भाग कोनी, ए भाग और करम हगळा है नी, ए मिनख खुद बणाया करे। खुद कियां बणावे? खुद या बणावे कि भाई महापुरुषां का बतायोड़ा मार्ग है। भाई माता पिता की आज्ञा माननी, बुजुर्ग बूढ़ा लोगां की बात समझणी, चोखे मिनखां कन उठणो बैठणो, चोखे मिनख वाली बात ने समझणी, ए चीजां करें जरा मत ही भाग चोखा हो जाए। अर माड़ी चीजां करां, नी कहणो मानां, माता पिता की सेवा नी करां, भाग भूंडा ही हुई मतलब। हैं? जके खेत के मांय हौळ निनाण हांतरो करी जण कचरे को पापो कटी कोनी कटी। अर नी हमाली जण कचरो तो हुई। तो मेन तो आपां गृहस्थी लोगां के और आज के समय देखे ना, जरा सबूं पहली तो माँ बाप की सेवा, बाकी कोई प्रोपेगेंडा कोनी है। लारला प्रोपेगेंडा में कोई भलो कोनी है। यदि आदमी आज श्रवण, बड़ा बड़ा संतां को नाम है, मीराबाई, कर्माबाई, फूलाबाई को नाम है, कबीर साहब को, दादू जी को नाम है, गोपीचंद भरतरी को नाम है, पण एक नाम यां को भी है, श्रवण कुमार। जके को भक्ति के नाम कोनी आवे, बींको खाली बांके बराबर नाम आवे माँ बाप की सेवा करने के कारण। बा मोटा मोटा संतां के जोड़े नाम ले लीजे बांको। करियो कांई? माता पिता की सेवा करी। सेवा में तो ताकत है, पण सेवा करां जणा। सेवा जरूरी है। और अबार तो आ ई मेन है कि पहले कहता कि पहलो सुख निरोगी काया। हाँ, काया निरोगी है, पण आज के समय में तो पहलो सुख ओ ई है कि टाबर टिंगर यानी औलाद हौळ हुवे नी, जणा हगळो मोटो सुख है। एक डोकरो जो कांई के बूढ़ो हुयो और थोड़ी कांई मौत नेड़ी आई। मौत नेड़ी आई कि गुरु महाराज कने गियो, जार कियो, बापजी, हूँ मरणो चाहूँ कोनी, हगळा ई कहवे लोग के मरणो तो पड़ी। गुरु महाराज कियो, भाई देखो तो संसार को नेम है, मरणो तो पड़ी। बाबो के गुरुजी बस थे बस हूँ थांको अत्तो कहणो मानूं और आखो दिन थांके आऊं जाऊं। तो थे मने कीं न कीं उपाय बताओ के जो कोई मौत लारो छूट जावे। बे गुरु महाराज ने कियो ठीक है, पण देख मने इयां लागे थारी औलाद कहणो कोनी माने। डोकरो कियो बताओ तो री। कियो थे एक ही काम करजो, बे जम आवे नी, बा जमां हामा पग राख। कांई करणो है, पग है नी, बे जमां हामा राख। डोकरो आई गयो। अंतिम समय जम आया। अब जम आया जब कांई डोकरो गुआड़ी में हूतो जो अब जम है नी उतरादा आवे तो डोकरो पग उतरादा करे। जम आथूणा आवे जब डोकरो फिर पग आथूणा। अब जियां जियां जम फिरे नी बियां बियां वो डोकरो गोल गोल पगां ने बंद करे। अर के बे डोकरे का दो तीन बेटा आगे बाजी को माथो खराब। ए तो गुआड़ी मांय चकरी चढ़ी आएगी। और हेलो पाड़ियो मांय टाबर टिंगर कांई करां, कियो दाबो। अब डोकरो बाप को जमां ऊं लारो छुटावे, महाराज को कियोड़ो पग हामा राखणा है। अर बे टाबर टिंगर हाथ दाबिया, डोकरो करे, मने छोड़ो, हूँ मर जाऊं। कियो, नहीं, नहीं, इयां, इयां तो थे ओरूं गिर घणी करो। थे तो गुआड़ी में गोल फिरो। डोकरो करे, छोड़ो। कियो, नहीं, मैं 1 लाख नहीं छोड़ां। वो बे पग बस फिरे नी कोनी, दाबियोड़ो रह गयो, जम तो लेगा। धर्मराज जी कियो, रे बाबा, तू कियो नी, हूँ मरूं कोनी? कियो, हूँ तो कोनी मरूं, पण औलाद मारे मने। बाकी मरतो तो कोनी मैं, औलाद मने मारे। कियो, दाब र बैठ गई, जरा करूं कांई? तो इस संसार में हगळो मोटो ओ दुख है। पैसा थोड़ा कम हुवे तो काम चाल जा, हैं? शरीर में ताकत भले घणी नी हुवे, थोड़ी हुवे तो चाल जा, पण परिवार के मांय चोखा संस्कार हुवे और चोखा आज्ञा मानण वाला हुवे नी तो सब सुख है, नी कोई सुख कोनी। ई वास्ते महात्मा फरमावे कि गुरु बिना स्वान भये बहु भेखा, अर मंदिर है काच का देखा, चौदिस दिखे अपनी छाया, अर घुस घुस करके अपना प्राण गमाया। कि भाई, ओ मानख को जन्म है, इमें ही गुरु मिल्या करे। मानख के जन्म के अलावा 84 लाख जूणी है नी, बांमें गुरु कोनी मिले, कतो ही चावे तो ही कोनी मिले। कुत्तो हुवे, अर कुत्ता घणा ही महंगा हुवे, घणा ही ट्रेनिंग दियोड़ा, घर रुखाळ लेवे, 10 आदमी ना ज्यादा घर की रुखाळी कर ले, यान का डेंजर हुवे। पण बिण विवेक विचार कोनी हुवे। जे कुत्तो कोई काच के महल में, मंदिर में बड़ जावे, अर मांय बड़े बिण चारूं मेर खुद की फोटोआं दीखे काच में। अर खुद की फोटोआं देखते ही अब कुत्ते की हालत खराब हुई, बोले रे गलत जगह आएगा, आपां तो दुश्मणां के घेरे में बड़गा। अब घणी बार फोटो तो खुद आळी दिखे भी, पण कांई के बे चारूं जण बींकी नजर पड़े नी, बन्ने काच में कुत्ता दिखे। अब है तो वो खुद एक, खुद की परछाई है, पण बींके गुरु कोनी। गुरु को मतलब कांई, बिण विवेक कोनी, और विवेक कोनी वास्ते वो खुद बचणे के वास्ते कांई करे, बा हामो घुसे। और इयान को घुसे के लास्ट के मांय हार्ट फेल हो, खत्म हो जावे। तो आपां मिनख आपां ने ठा है, देखां कठे काच में चिड़कलियां देखे ना, जरा चोंच की ठोके, यदि बांने ठा हुवे आपाणी फोटो है तो बे पागल थोड़ी। पण बांने ई चीज को विवेक कोनी। बाकी मिनख ने ई चीज को विवेक है। ई वास्ते मिनख के गुरु जरूरी है। जण के गुरु बिना केसरी कुआ मांई पड़िया, अर गुरु बिना गज अपनी छाया सूं लड़िया। बिना गुरु चाहे जंगल को राजा सिंह है, पण वो बेरे के my by chance मुंडो काढे जे खुद आळी फोटो दिखे नी, जरा बिने रीस आवे, बोले, रे जंगल में तो राजा एक आपां ही हां, दूजो कुण आयगो? अर वो बिने ललकार करे, गरज करे, अर जियां ही वो गरजना करे, अर वो बेरो चार गुणा गूंजे नी, अर वो कांई करे, रीस रीस में मांय कूद जावे, मर जावे डूब। सोचो, जंगल को राजा शेर, जके हूं हगळा जानवर डरे, पण बिना विवेक विचार वो खुद की परछाई नहीं देख मर जावे। तो मिनख जमारे में विवेक विचार नी है नी, जरा आ ई हालत आपणी होणी है। कदी दुख में झूलां, कदी कीं करां, कदी कीं करां। देखां आजकल संसार में, हैं? छोटी छोटी चीजां के वास्ते न्यूज आयगी की परा। नेचुरल प्राकृतिक तरीके हूं जावे है, बात एक अलग बात, हाथ की बात कोनी। पण एक हीरो मिल्योड़ो मिनख ने, यार छोटी चीज के वास्ते आदमी खत्म हुआ खुद, वो बार बार थोड़ी मिले, हैं? पण कांई विवेक विचार कोनी। यदि विवेक विचार हुवे तो आदमी कदे खुद यान को कदम कोनी उठावे। और विवेक विचार कठे मिले? बडेरां की संगत करे। जण महात्मा फरमावे, गुरु बिना शुक नलनी के बंधा, अर गुरु बिना कपि के पड़ गया फंदा। सूरटे ने पकड़े नी तोते ने, बे कांई करे, एक रस्सी वे जकी पाइप लगावे, अर बीं कोई नींबू मिर्चा टमाटर लटकावे, नीचे एक मोटो बर्तन पाणी को भर मेले। सूरटो कांई बे टमाटर मिर्चा खाण वास्ते बीं पाइप पर बैठे नी, जरा घूम जावे। अब घूमे जरा ऊंधो लटके, नीचे पाणी, पाणी में खुद दिखे। अब वो छोड़े कोनी, बोले छोड़ता ही मर जावांला पड़। खुद के पकड़ियोड़ो। ए टी टी करे जब वो शिकारी आर बीने पकड़। आ ई हालत आपणी हुई। बात समझ में कोनी आवे, अर विवेक विचार नी वे, जिते दुख ने आपां खुद पकड़ियोड़ा। अब के म्हे तो दुख पावां, पावां के ताणी, आपां बीने पकड़ लियो, पाछो जाए नहीं तो कोनी। कपि के पड़ गया फंदा। बांदरो, बांदरे ने पकड़े जका लोह के घड़े में चीणा भरे। और बांदरो चीणा देखे नी, दोनों ही हाथ में घाल मुठिया भर ले। अब जब वो एक एक मुट्ठी हूं चीणा काढे तो निकल जाए, पण वो दोनों मुठिया भरे ना, जरा हाथ फैलाव जा, जरा घड़े हूं निकले कोनी। अब 15-20 किला चीणा घाल जोड़ा, वो कन जावे? मुठिया कोनी खोले, चाहे भले वो कतो ही दुख पावे। हैं? अब वो 20 किला के घड़े में दडीड़ दडीड़ पटके, जोर जोर बोबावे, अर मुठिया भींचोड़ी चीणा की। जरा आर बीने पकड़ ली। बस आ ई हालत आपणी। एक महाराज चेलो केवे तो बापजी करां कांई, दुख तो लारो ही नी छोड़े। महाराज कहे रे लारो छोड़े कोनी, मने तो इयां लागे कि दुख ने तू पकड़िया बैठो है। कि बापजी इयां कोई हुवे? मैं कोई पकड़िया बैठो हूं? कयो नहीं नहीं, म्हारे तो दुख घणो है। दूसरे दिन वो चेलो आयो, महाराज कहे हारे खेलड़ी की बाथ पर बैठो। चेलो कयो बापजी कन गया? कयो अन खेलड़ी कानी बैठो। वो चेलो गयो आगे, महाराज के वो कांगसो बीड़ियोड़ो और वो पेड़ के बाथ भरियोड़ो। चेलो के महाराज अठे कांई करो? बोले हूं तो अठे नी खेलड़ी हारा कर निकलो जो बराबर आयो जठे आ खेलड़ी मने पकड़ ली। वो चेलो चारूं मेर फिर कयो पागल मने ही बणाओ, बाथ तो थांके भरियोड़ी। कयो जरा बा हूं तने रोजीना केवूं नी, दुख तो तू पकड़िया बैठो, मानी तू तो कोनी माने। आ जियां म्हारे खेलड़ी पकड़ियोड़ी है नी, बियां ई जगत के दुख ने पकड़ियोड़ो है। दुख छोड़नो ही कोनी चावे। हैं? जकी जकी चीज नुकसान है वो आपां ने ठा है। तो आपां छोड़ां तो कोनी बी चीज ने। कांई बोलियो कठे गड़बड़ है, आपां ने सब ठा है। फेर वो आपां बंद कोनी करां। क्योंकि आपां दुख ने पकड़ चुक्या। ई वास्ते कहे के कबीर सा ये भरमिया संसारा, अर बिना सतगुरु जी कोई उतरे नहीं पारा। सतगुरु की शरण नहीं मिले, जते ही भवसागर पार उतरने को कोई मार्ग कोनी मिले। गुरु सम दाता कोई नहीं भाई, अर ये मुक्ति का मार्ग दिया है बताई। बलराम जी महाराज की, अमर आत्मा की। नाम लिया नौघर टले, भजन किया बेजा। जग जीवन अजप्पा जपो सब ही बिघन बिला। बिघन बचे हरि नाम से, व्याधि विकार बिला। ऐसा सरणा नाम का तो सब दुख से जा। ओ राम सुमरो नी रे प्राणिया, बोलो रे मति भाई। राम सुमरो नी रे प्राणिया, भूलो मति भाई। सुमरण बिना छूटे नाई, जम वो द्वार तो जाई। सुमरण बिना छूटे नहीं, जम द्वारे जाई। ओ राम सुमर लो प्राणिया। आओ, सब दुनिया वो भरमी फिरे, तीरथ और भरता। सब दुनिया भरमी फिरे, तीरथ और भरता। जैसे वो पानी ओसका, कारज नहीं वो सरता। जैसे वो पानी ओसका, कारज नहीं सरता। ओ राम सुमर लो प्राणिया। आओ जगत भेद एक मता, ए कोई दिश जावे। जगत भेद एक मता, ए कोई दिश जावे। सार शब्द जाणे नाही, फिर फिर गोता वो खावे। सार शब्द जाणे नहीं, फिर फिर गोता खावे। ओ राम सुमर लो नी वो प्राणिया। आओ, कई आचार विचार है, कई साधन सेवा। कई आचार विचार है, कई साधन सेवा। सतगुरु बिना पावो नहीं, निज वो आत्म देवा। सतगुरु बिना पावो नहीं, निज आत्म देवा। ओ राम सुमर लो नी वो प्राणिया। तपसी वो त्यागी मुनि जना, पढ़ियोड़ा वो पंडिता। तपसी त्यागी मुनि जना, पढ़ियोड़ा पंडिता। सुमरण बिना खाली रया, सिद्ध उड़ता और घटता। सुमरण बिना खाली रया, सिद्ध उड़ता घटता। ओ राम सुमर लो प्राणिया। आओ साध संगत निस दिन करे, एक राम जिन ध्यावे। साध संगत निस दिन करे, एक राम जिन ध्यावे। रामदास दिन साधवा, निर्भैरा पद पावे। रामदास दिन साधवा, निर्भैरा पद पावे। ओ राम सुमर लो प्राणिया। बोलो राम जी महाराज की जय। अपने माता पिता गुरुदेव की जय। अमरात्मा की जय। रामदास जी महाराज कहवे, कहते राम सुमर ल्यो प्राणिया अर भूलो मती भाई। अरे सुमरण के बिना छूटो नहीं, जम के द्वारे जाई। पहली बात तो जका भी शास्त्र है नी, चाहे किस्या भी संत हुया, जता संत हुया, सबका धर्म ग्रंथ शास्त्र है, जका को सारांश हो ये राम राम। एक ही उपाय बतायो, सुमिरण से सुख होत है, अरे सुमरण से दुख जाय। कहे कबीर सुमरण किया सूं, वो तो साईं के मांयने समाय। ए जता भी लारला है नी, ए तो बे लूण मिर्च मसाला है। मेन जको तत्व है, सारांश है नी, वो राम राम। पण कांई का जगत है नी, जको काम करणो वो कोन करे। ए जको काम नी करणो है नी, वो काम घणो ही करे। कई कई आपणी परंपरा है बणायोड़ी। भाई बडेरा बणाई जकी कीं न कीं होच र बणाई। तो जियां ए भरत है नी, ए साल में है नी, हर 3 महीना एक आवे। यान को भरत आवे जके को संबंध हुया करे धणी लुगाई। साल में चार-पांच आवे, यानी 3-3 महीना गैप होई कि यान को बणायो है कि बींके मांयने धणी लुगाई संबंधित है कि ओ भरत है जो धणी लुगाई को। ओ क्यों बणाया बडेरा? कि दांत्या हुई तो 3 महीना तो बड़े राजी हुए। भाई कोई खटपट हुई जाए, लड़ाई हुई जाए, तो ई ओळावे 3 महीना तो राजी हुएला। तो ई गृहस्थी वाली गाड़ी ने बराबर चलाण वास्ते बडेरा है नी, ये परंपरा बणाई। पण आपां मानां कोनी। भाई, आ गौर की पूजा, गणगौर वाली पूजा है, तो बडेरा तीन चीज जो भी अपन चलाए हो लो कि भाई ठीक है, लुगायां व्रत करे तो वो एक ईश्वर है जो पति है, गौर है जी लुगाई। ईश्वर की पूजा यानी लुगाई के लिए पति परमात्मा है। संसार में कई प्रसंग है, सती अनुसुईया को मान ल्यो, सती सावित्री को मान ल्यो, रेणुका मान ल्यो, कि स्त्री के लिए महात्मा कहवे, जै तू पिया जी की लाडली पीव अपना कर लीजे, कले कल्पना मेट करके चित चरणों में लीजे। यदि भी पति ने परमात्मा रूपी माने, कहने को मतलब परमात्मा मान कांई हुआमणिया कोनी करणी थी। चोखी बात गृहस्थी की हुए जकी को पालन करना। और लुगाई है नी जकी गोर मान लियो, लक्ष्मी मान लियो, लुगाई छोटी चीज कोनी है। दोन्यां की जिम्मेदारी है। लुगाई तो धणी ने पति परमात्मा माने, और धणी लुगाई ने लिछमी माने। इयां माने जणे जिंदगी में आनंद ही आनंद। पण ना तो कोई धणी लुगाई ने लिछमी माने, ना कोई लुगाई धणी ने परमात्मा माने। अब आपां करां कांई चीज है नी, जकी की फोटोकॉपियां करां, फॉर्मेलिटी। अब गोर के मांय 15-16 दिन तांई लुगायां पूजी, भींत कन मांडी, भेळी हुई, दोबड़ी पाड़ पाड़ जाए, हैं? कटोरियां मांय चीणी मूंडे खारे। अति, अति, अति प्रेम धणी ने घालो कोनी चीणी जो राजी रहे। घंटों घंटों गीत गावे। यूं तो बोले ही कोनी बापड़े, रांध रोजड़ा रुखाळे, चाय को कहर मांय पड़े। ए बेताळे ने तू मनावे, तो सिर्फ भैंस ही मंगा ले, लियावे कहीं दी। जे अत्ता लाड कोड ईंका घराळे का कर जागा जो लड़ाई हुई कोनी। अब आदमी की भी गलती है। दियाळी आवे तो लिछमी जी ने घणा ही पूजे, थे कृपा करजो, पण घराळी ने करे लिछमी रूप मानना ही कोनी। फर्ज है लुगाई ने लिछमी को रूप मानना। दोन्यों की जिम्मेदारी हुया करे, क्योंकि मोटरसाइकिल गाड़ी हुवे नी, बींका दोन्यों पेड़ा कायम हुवे जणा हुवे। अब एक चाहे भले लाख रुपया को पेड़ो हुवे, एक व्हील ही टूट्योड़ो हुवे, जणा गांव तो हुई जी। आ गृहस्थी दो पहिया की गाड़ी है, इमें दोन्यों पेड़ा कायम रहना। पण आपां बी चीज ने मानां कोनी, नी मानां जदी आपणे दुख लागू है। और आज इस संसार में दुख को मूल कारण है। ए जकी भी हवा चल रही है, कांई कारण चाले? क्योंकि लोग है जका दिखावो करे, बिने स्वीकार कोनी करे। लोग आ चावे कि मैं तो है नी रसीद कटा जावां, भलो हुईजे जणा हुईजे। ना तो माँ बाप की सेवा करनी चावे, ना लुगाई धणी को कहणो मानणो चावे, ना धणी कोई लुगाई लक्ष्मी माननी चावे। वा गिरे हुई अगले चारूं में। वा बेरे में भांग पड़े जकी बात होगी। फोड़े पुन की पाज, अरे कमावे पाप को, साळा ने निवत जिमाए, धका देवे बाप को। चढ़े परणी की भीड़, गाळ देवे बहन को। अरे हाँ बाजिंद, बे नर तो नरगां में जाए, पण ठोड़ नहीं है रहण को। खाली राम राम करियो भलो कोनी है, ए नेम का पालन कर राम राम करें जरा भलो होई। माँ बाप मुंडे ही कोनी बोलां, माळा मोकळी फेरो, की लेणा देणा। आ कोनी हाळे ने घर में ही नहीं बड़न। हाँ, हाळो हाळे की जगह है। पण माँ बाप है नी, बांकी जगह दूजो कोनी ले सके। ए हाले प्रोपेगेंडा चाल्या है, जन्मदिन मनाण वाळा रे। बट देवता वेवता ने याद कोनी करे भाई, कायदो बडेरा राखता जका जन्मदिन को तो ही वे भाई, निरोगा राखज्यो, बांने प्रसाद चाढ़े, हैं? ना कोई लेणा, ना कोई देणा। कांई ना कांई कांई चीजां का तो हुगली वाळा का बणायोड़ा जावे बाजार, हैं? अरे बड़ा फोन करी, हाळा जी थाने आणो है, जन्मदिन केक काटणो। अब लाई नी जे तो बेन मुंडो हो जाए, कन जावे, आणो पड़े। हैं? ये म्हारे काम है, थांके तो काम उम्र में ही रही। आवे लाई। अब डोकरो डोकरी गुआड़ी में बैठा बैठा देखे, करे कांई आज है, गुब्बारा ताणिया है, हैं? अबे लाई के नहीं आने के तो कश्या फाड़िया ठोक्योड़ा बांने कांई ना कांई जन्मदिन। हैं? डोकरा डोकरी ने कोई नहीं पूछे। आ चारूं मेर चकाचौंध होयोड़ी, केक लायोड़ा, अबे हाळो जी र बे घणा प्यारा हाळिया। हैं? थे काटो केक। बी मौके जार के जी जना भाजी का नू काट्या आवे 5-6 महीना में। गुदड़ा फाड़े पड़िया पड़िया ये। ए अत्ता कोड हुई है, केक काटो, बोझा बोझ नू काट जो, ताते पाणी बीजो बीजो। तो थांको जस गाय। यार उम्र घणी बधी, जीवता रह्या तो निरोगा घणा ही रह्या। माँ बाप छोटी बात कोनी, शास्त्र, यदि धर्म ने मानां, जण शास्त्र ने मानणो पड़ी, मन मते की बात कोनी है। जत्ता शास्त्र है, बां में स्पष्ट है कि पहला गुरु माँ बाप है इस संसार में। यदि आपां सेवा करां, यार माँ बाप को वचन लाग जे नी, जरा हम लेनो डोरा डांडा, तंत्र मंत्र वाळा मर पजी तो बाल ही बाल। यदि सेवा करां, मां बाप री लाग जे नी कि भाई रे तू तो मौज करी, तो वो मौज ही करी। बिन पछे आंखां दिखाणे की, हाथ दिखाणे की जरूरत कोनी पड़े कठे। बिन कठे ही भटकणे की जरूरत कोनी पड़े। स्पष्ट शास्त्रों में बाबा जी गंगादास सिप्पो धाम में हुआ। छपने काळ के मांय माता निकल गी, माळवे जावती पहले बचणे की आस कोनी, विद्या दादू द्वारे के मांय बांने चढ़ाया। महाराज, बचे जणा आने थे राख लीजो, थांकी सेवा करी, पर म्हांका नूं तो मैं हार मान ली, म्हाने तो लागे कोनी बचे, बची तो थांकी कृपा। बे तो आगे मालवे गी परा। और राम जी कृपा हुई जो गंगादास जी बचगा। पाछा मालवे में आया, देखियो आगे बे तो जीवित था। तो माँ बाप ने धन्य। बे कियो, म्हे गांव जावां कोनी, क्योंकि म्हांके तो औलाद बेटो एक ही और इने ही अठे मैं चाढ़ दियो। अब म्हांके दूजो बेटो है कोनी, जणा म्हे बठे गांव में जार कांई करां? म्हे अठे ही रेवां। जणा बांने बाबा जी महाराज ऐसे डूंगरी कानी खेत दे दियो। बोले, ओ खेत बावो अर अठे ही रेवो। तो बे कियो, म्हे जीवता रेवां जत्ते थांका दर्शन करता रेवां। बेटे को मोह कोनी हो बाने, म्हे थांका दर्शन करता रेवां। बाबा जी कियो, ठीक है, जणा थे जीवता रेवो जत्ते थांकी जिम्मेदारी, म्हारो फर्ज है। बढ़ रिया, विद्या जत्ते बढ़ रिया, पो धाम आया, आज बांट बाबो है नी, बांट धाम। बी ऊं दिखणादो रात नूं हारे बो खेत है, बो भोळा दियो, बठे रेवता झूंपड़ो बांध्यो। आ कोनी संतालो खाता नहीं, रेंता अलग, खेती करता और बांधता। पण गंगादास जी की नजर में रेंता, कोई दुख हो जातो तो बेटे को फर्ज निभाता। नी अबे एक गद्दी का मालिक, आपां ने कोई जरूरी कोनी माँ बाप की सेवा। आपण जे होचता तो बे केन करता सेवा? के जी हूँ तो हाथ होगो। पण बे जद ताईं प्राण त्याग्या नी, जद ताईं बे तन मन ऊं बांकी सेवा करी। और सेवा की ताकत यान की कि बाबा गंगादास जी के मुंडे हूं निकलिया नी, जका वचन सिद्ध हुया। गंगादास जी कोई साधु की निशानी, यानी न गले माला, न हाथ में माला, न कदई तिलक लगायो, ना कदई भगवो पेरियो, लट्टे की धोती, उगाड़ा, अर खाटू की जूतियां पेरी राखता, आंतरू कोई कोनी केवे ओ तो साधु है। पण करामात यान की माँ बाप की सेवा की, भगवान की माला की, हैं? अकेले गांव के मांय मेड़तिया राजपूत का शरीर है, हीर सिंह जी, जका ने शाम का खत्म हुयोड़ा ने सुबह जीवता करिया। क्यों बठा का लोग है जका भेळा होर कियो, कियो ई धाम में तो सुखराम जी यान का जका मरियोड़ा जीवता न करता। मरियोड़ा ने जीवता कर दिया, तो यान का संत हुयोड़ा है, बापजी थे कांई कर सको? जरा गंगादास जी महाराज कियो टाइम आए जणा भाई और ही हो जाए। तो टाइम आयो, अर हीर सिंह जी खत्म हुयोड़ा ने जीवित करिया, बांकी आ दूसरी पीढ़ी पोता जीवता बैठा है। अकेले गांव में मेड़तिया राजपूत है। आशावरी गांव के मायने गुदड़ नाम को कालू बाबा हा, जाट हा, बांको बेटो गुदड़ एक। कालू बाबू कमाण ने भेज्यो बारे, बोले तू कमाई कर ल्या। तो बे बाबा जी गंगादास जी का प्रिय भगत हा। तो वो गुदड़ कियो आपां बाबा जी के दर्शन कर फेर चालां। तो जियां ही गंगादास जी महाराज कने वो गुदड़ आयो और गंगादास जी महाराज बीने कियो, तू कालू बाबे ने एकलो छोड़ के आयो? बापजी कियो एकलो कांई छोड़ूं, मने तो होनी कोनी, ना कोई खाने पीने, बारे जा, बारे जा, जरा हूँ तो कमाण ने जाऊं। तो बोले, अत्ता दिन कीं कोनी हो, जरा 15 दिन कालू बाबे ने छोड़ मत। बे आज्ञाकारी। कियो अब गालियां तो मने पाछो जाऊं जणा घणी काढी, क्योंकि दिशा और बीर हुयोड़ो और पाछो जातो तो गालियां तो काढे। यार बे डोकरा बी टेम कड़क। बोले, गालियां काढे तो खाली। गुदड़ पाछो गियो, कालू बाबे ने रीस आई, बोले, थारे कमार खाण की नीत कोनी, नीठा तू निकलियो और तू दूजे दिन पाछो आयो। बी टेम के मायने वो गुदड़ कहे के मने बाबा जी महाराज कियो 15 दिन थाने छोड़नो कोनी। कालू बाबो कह रे, हूँ तो रोटियां दो खाऊं टेम की, म्हारो कांई बिगड़ी? कियो बी बात को मने ठा कोनी। 8 दिन हुया बे कालू बाबो शरीर छोड़ दियो। यान का विद्वान और त्रिकालदर्शी हुया पो धाम में। पण बे साधु बणगा नी तो अपणा माता पिता नजर के सामने राखी। अरे तो कीं पोदीनो ही कोनी। जका ही आपां कोनी सेवा करां। तो आ इन्हीं शास्त्रों में आपां ने जन्म दियो है, बीको एहसान मानणो मिनख को पहलो फर्ज है। फेर राम राम करणी, सेवा करणी, हाथ ऊं भलो काम करणो। जर महात्मा के, सब दुनिया भर में फिरे तीरथ और भरता, अरे जैसे पाणी है ओसकार, कछु कारज नहीं सरता। ए जका तीरथ भरत मान लियो, यात्रा मान लियो, ए ओस आळो पाणी है। ओस आळो पाणी है नी, जके हळोत्यो कोनी है। आपां हळोत्यो करणो चावां तो ओस के पाणी कोनी है। आपां पाप है जका मिटाणा चावां, जीव को कल्याण करणो चावां तो आ चीजां कोनी है। ए तो एक छोटो लाभ है कि ठीक है, आपां बठे गया, अर बठे आपां बुरी चीज छोड़ दी, चोखी चीज आपां ग्रहण कर ली, तो आपणो कठे न कठे यात्रा करियोड़ो सफल हो जावे। भाई, आपां पाप है, औगुण है, आपां छोड़ीजे कोनी। अर कीं न कीं ओळावे यदि छोड़ीजे तो ठीक ही। बाकी इयां नी समझणो कि आपां बठे जां तो भलो हो जाए, जीव को मोक्ष हो जाए, कल्याण हो जाए। नहीं, वो तो घरां कुछ करां जणा ही। शास्त्रां को प्रमाण है, भगतमाल को। महाराष्ट्र के मांय, पंढरपुर के मांयने पुंडरीक हुया। भाई, आपणे जे बातां सुण सुणर, हैं? अब राम जाणे लोग कांई कठूं हुणे, कीं लेणो न कोई देणो। नणद आवे जकी बोले ही कोनी, बट I ग्यारस आई, इन चूंदड़ी ओढ़ावे, आ इन ओढ़ावे। आ बदलिया कांई मतलब है? लुगाई प्रोपेगेंडा बणावे ने, बी मिंदर के मांय देवराणी जिठाणी, देवराणी जिठाणी ने, जिठाणी देवराणी ने। तो चलो 100 रुपया में थे ले लियो कोनी। डोकरा डोकरी बोले ही कोनी। पहली सेवा करण जणा। अब पुंडरीक है जका बे एक दिन या होच्यो के आपां है नी जका गंगा जी हिनान करावां, अर गंगा जी हिनान करां नी जरा आपणो कल्याण हो जाए, भलो हो जाए। अब कियो आपां गंगा जी तो चालां, पण करां कांई, डोकरा डोकरी बूढ़ा न्यारा है, आऊं एकला हूं मत्ते रोटियां बणार खाईजे कोनी। अन रोटियां कुण घाली? जरा पाड़ोसियां ने कियो, भाई, हूं गंगा जी नहा रहा हूं, थे मारे डोकरा डोकरी ने रोटी घाल दियो कांई। जरा पाड़ोसी कियो, भाई, दिन कत्ता लागी? तो थांटा महाराष्ट्र हूं हरिद्वार जाणो, पैदल आवणो जावणो पड़तो, टाइम लागतो। बोले, महीनो डेढ़ महीनो लाग। पड़ोसी कियो, कोई 2-4 दिन को काम हो तो कांई रोटियां घालां, महीनो डेढ़ महीनो, मांके तो खुद का ही बोझा बोध ली बैठा। भाई, महीनो डेढ़ महीनो तो माऊं कोनी होए। जरा बे पुंडरीक 4-5 जणा ने कियो, भाई, 7 दिन तू रोटियां घाली, दूजोड़े ने कियो, 5-7 दिन तू, इयां करके बे 5-4 जणा ने जिम्मेदारी भोळाई। अर अब गंगा जी नहाण वास्ते हरिद्वार बीर हुया। और बीर हुया जरा नेम कांई धारियो कि आपां शाम का रोटी अंजळ बीं के घरां जीमां जको तीरथां में नहायोड़ो हो। जको कदे तीर्थ में नहायोड़ो नी हुई, बीं को आपां अंजळ ही कोनी खावां। अबे पूरे दिन चाले, ए शाम का दिन आते जण गांव में कोई ने पूछे, भाई थारे गांव में कोई तीर्थ नहायोड़ो आदमी है कांई? तो पुराना टाइम साचा बोलता। बे बता दिया था, भाई मांके गांव में फलाणो है जो तीर्थ नहायोड़ो है। तो बे पुंडरीक बांके घरां रात बासो लेता और बे अंजळ भोजन जीमता। इयां करता करता ठेठ गंगा जी के किनारे पूगा और शाम का दिन आ। पुंडरीक है जका कियो, अब आपां ठेठ गंगा के किनारे तो आयगा, पण अब शाम होगी जो भाई अत्ता दिन लागा, अत्ता दुख पाया, जरा शाम का तो कांई नहावां, सुबह ब्रह्म मुहूर्त में नहावां, बडेरा के भाई दिन उगते नहावां। जो आज आपां कोई आळे घरां रात बासो ले लिया, ए सुबह उठता ही 5 बजे आपां तो हिनान कर लिया। तो कुण आळे घरां रुकां? पुंडरीक कियो, भाई अठे आपां कोई ने पूछां थे तीर्थ नहायोड़ा हो कोनी, तो लोग हंसी। भाई, ए तो गंगा जी के किनारे रहण वाला लोग है। अबार जे सालासर में पूछे, थे मिंदर में गया कांई, तो लोग तो हंसी कि मैं तो जाया जलमे अठे ही। रामदेव रे पूछे, थे रामदेव जी का दर्शन करिया? तो मैं तो भैंस ही ना, माथो खराब हुओ, मांका ही तो है, मैं अठे ही रहण वाला। अब पुंडरीक कियो रे, आपां अठे हरिद्वार में गंगा जी कने आई, अर इयां पूछां के तीर्थ नहायोड़ा हो कोनी, जण लोग हंसी। अर आंके तो गंगा है नेड़ी। अर ए तो शायद घरां नहावे ही कोनी, ए तो सुबह शाम नहावे ही गंगा जी में ही है। तो एक मार्ग पर ही घर हो, एक बाबा जी। पुंडरीक बाने हाथ जोड़ कियो, बाबा जी, माने रात बासो लेणो है। बाबा जी ने बड़ी खुशी हुई, कियो, बापजी, आ ई कोई कहणे की बात है कि मांका कोई चोखा भाग है, जरा माने सेवा करणे को आज माने मौको मिलियो। बापजी, थांको ही घर है, एक दिन कोनी मने 2 दिन रुको। पुंडरीक बठे रुकिया, बा आसण लगायो, बाबा जी भोजन बनवायो, अर भोजन जीम्यो। और भोजन जीमणे के बाद में बे पुंडरीक है जका बा घरआळा बाबे ने पूछे, बोले, बापजी, मिनख जमारो तो माने ही मिलियो, पण थांजियान को कोनी मिलियो। बे घरआळा बाबा जी के, कियां बापजी, मने तो थे जका माना हूं तेज लागो। कियो, नहीं, नहीं। भगवान थाने मिनख जमारो दियो है, थे मोटा भाग आळा हो। क्यों? कि देखो, मैं गंगा जी में नहाणे के वास्ते जिंदगी में पहली बार प्लान बणायो, जणा आज पूग्या। ए कांई ठा कत्ता दोरा, कत्ता दिन लाग्या, जणा जार गंगा जी में नहाणे को माने आज मौको मिली। ए थे, थाने भगवान जलम दियो गंगा के किनारे, तो थे तो भले दिन में 10 बार नहाओ तो ही टेंशन कोनी। बाबूजी कहे, महाराज नहावे जका जाणे, बंदो तो 70 साल को, हाल पग कोन धोया गया गंगा जी। नहाणो तो मोटी बात, हाथ पग कोन धोया गयो नेड़ो जार। पुंडरीक कियो, हैं? कियो, देखो रे, झूठ नहीं बोलणो, हुवे जकी बात हाची हाची। क्या नहीं? मैं अत्तो मोटो होगो, हाल गंगा जी कानी मुंडो ही कोनी करियो मैं। नेड़ो ही नहीं गयो। पुंडरीक कह रे, आपां तो कोई मोटे अपराधी के घरां रुकगा। आपणो नेम टूट गो। क्योंकि आपणो नेम हो, जद ताई गंगा जी में नी नहावां, जद ताई बिना तीर्थ नहायोड़े को अंजळ कोनी जीमां। ए रे पुंडरीक गाळियां काढे, डोकरा, गंगा के किनारे रे, तू अपराधी रेगो, पापी रेगो, थारो तो मुंडो देखे तो अपराध लागे। अब डोकरो कियो, सा लागे जियां लागे, पण मैं तो है जकी बात थाने कह दी। पुंडरीक कियो, अब अंजळ जीम लियो जको बिना जीम्यो हुवे कोनी, पण अब ओ रात बासो थारे घरां में कोनी लेवां, अत्ते अपराधी कन केन रेवां। रिसार बे घरूं बारे निकळ, हामो कोई ताल हो मैदान, बीं में बैठ। अनु आधी रात को टाइम हुयो और आधी रात को टाइम हुयो और के बे पुंडरीक है जका एक कोई घटना देखे। पांच-सात काले कलर की गायां है जकी बी बाबोजी आली गुवाड़ी में आई। और बी गवाड़ी के मांय बैठी, अर बा चरणां की रंजी लागी नी, बा रेत रंजी, जरे बे पाछी भीर हुई, जरे बा कलर हो जो चेंज हो। बा घटना कांई, पुंडरीक ने ज्ञान कराने की घटना है। गी जरा कालो कलर, पाछी सफेद कलर। पुंडरीक है जको जार बां गायां कन हाथ जोड़ पूछे, थे हो कुण, कांई बात है? हूं तो इनको अंजळ जीम्यो जको जीम्यो, और यां को कांई कामणगारो है, आवे काली गायां पाछी धोली। बे कहे, म्हे गायां कोनी, म्हे तीरथ हां, गंगा, यमुना, सरस्वती, कावेरी, जो जो बे आपको परिचय बतायो, म्हे तीरथ हां। बाबूजी, बे पुंडरीक केवे, थे तीरथ हो, जणी अपराधी आळे घरां केन आई, ओ तो थाने माने ही कोनी। गंगा जी हंसर के, म्हाने ओ कोनी माने, हगळा हूं ज्यादा ई दुनिया में यदि म्हाने कोई मानण वाळो है, जणा ओ ही है, दूजा तो खाली फॉर्मेलिटियां करे। क्या? के जियां थे लोग है जका गंगा जी में आओ नी पाप धोण वास्ते, थांकी मन की इच्छा तो आ ई रेवे ना कि भाई आपां चालां जो पाप धुप जाए। तो जरा म्हांके भी तो मन में इच्छा रहे कि म्हांको भी पाप धुपे। तो म्हांको पाप कठे धुपे? क्योंकि एक ने एक लागू है। एसडीएम है तो बींके ऊपर कलेक्टर है, कलेक्टर है तो संभाग आयुक्त है, संभाग आयुक्त है तो फिर बींके ऊपर और कोई सचिव है, हैं? भाई ऊपर ऊपर तो पावर तो है ही ना। तो बियां ही मिनख चावे म्हारो पाप तीर्थां में धुपे, तो तीर्थ भी चावे कि म्हांको पाप भी कठे ही धुपे। तो भाई गंगा यमुना सरस्वती कहे कि म्हां तीर्थां को पाप बठे ही धुप्या करे, जके घर के मायने माँ बाप की सेवा हुवे और सत्संग राम राम, सेवा के साथे राम राम। यदि ज्ञान की जागा, जकी जागा के ऊपरे माता पिता ने बैठार बेटो बांकी सेवा करे, बां तीनां की चरणां की रंजी म्हांके लाग जी नी, तो म्हांको जत्तो ही अपराध है जको धुप जावे। तो म्हे ई डोकरा आळी गुवाड़ी में ई वास्ते आवां कि ई गुवाड़ी के मायने ओ बाबो है जको आपका बूढ़ा माँ बाप, थे आन पूछ्यो कि नहाया कोनी, जर बे कियो कोनी नहायो, जर थे रीस कर ली, थाने पूछणो नहाया क्यों कोनी? मैं बताऊं कि ओ डोकरो गंगा जी में क्यों कोनी आयो, क्योंकि 100-100 साल का बूढ़ा माँ बाप है, आंख्यां हूं आंधा। जो ए तो माँ बाप की सेवा करे, टाइम मिले जणा गृहस्थी को काम करे, हैं? आंने भोजन करावे, भोजन जिमावे, आंने नुवावे धुवावे, टाइम मिले जणा आंने गुवाड़ी में बैठार आंने चोखी सत्संग राम जी की चर्चा सुणावे। तो आंके पगां आळी रंजी म्हांके लागे जणा म्हांको अपराध धुपे। अर इण डोकरे जियां को म्हांकी नजर में ई धरती पर दूजो कोनी। क्यों? के कठे ही राम राम घणो ही है, पण माँ बाप की सेवा कोनी। हैं? कठे ही सेवा है तो राम राम कोनी। ए दोनों चीजां, माता पिता की सेवा और परमात्मा को नाम, ए दोनों मिल जे, और बा यदि रंजी लाग जावे नी रंजी, जते नी जीव को कल्याण हो जे। अर के पुंडरीक ने ज्ञान हुयो, माँ बाप की सेवा में राम राम में अती ताकत है। जणा आपणा ने छोड़िया ने 1.5 महीनो हुयो है, घी परा नी है। आपां तो पाड़ोसियां के भरोसे छोड़ रहा हां। अर ज्ञान हुयो, ज्ञान हुयो और पुंडरीक सीधा जार बाबोजी ने उठाण्या, पग पकड़िया। बाबो के महाराज इयां कियां? अदार तो थे मने दुष्टी, पापी, अपराधी केवे, कियो बा म्हारी भूल ही। क्यों? के मैं खुद ने कोन ओळख्यो, मैं आ बात कोन जाणी हूं कर रियो कांई हूं। म्हारे तो मन में आ ई इच्छा ही कि गंगा जी में नहाऊं और पाप धुप जाए, पर अब मने ज्ञान होगो। क्यों? के जको माँ बाप की सेवा करे, राम राम करे, बींने तीर्थां में जाणे की जरूरत कोनी, क्योंकि तीर्थ बींके घरां हामा आवे। रविदास जी गाया कोनी कुंडी में तीर्थ गंगा जी, हैं? मन चंगा तो कटौती में गंगा। कई प्रमाण है, पुंडरीक। भले मैं म्हारा बूढ़ा माँ बाप ने छोड़ गंगा जी में नहाने आयो, पण मने ज्ञान होगो। बाबा जी नहाया थे कोनी नी, तो नहावे बंदो ही कोनी, तीर के नहायोड़ो पाछो जाए। नहाऊं मैं ही कोनी, मने ज्ञान होगो। क्यों? कि म्हारा माँ बाप तो लोगां के भरोसे भूखा बैठा है, हूं अठे गंगा जी में नहाऊं तो म्हारे कांई पुण्य हुई, म्हारो किसो भलो हुई। पुंडरीक गंगा जी के किनारे हूं पाछा गया महाराष्ट्र, पंढरपुर, जठे आज तीर्थ स्थल बण्योड़ो है। बी केवल माँ बाप की सेवा के ऊपर बा तपोभूमि है। और 12 साल या इनकी सेवा करी बे के पूरे जीवन की कसर काढ दी। अब सोच लियो, सेवा यान की करी के कोई डोकरो डोकरी ने बे बैठाणता मांचे पर जणा हाथ मोरां लारे राखणो पड़तो, क्यों बे कमजोर बूढ़ा होता। तो मोरां लारे हाथ राखता बे आपके मुंडे कोनी कहता हुआण द्यूं कांई। अब देख लियो सेवा कती करी। चाहे पूरी रात बैठा बैठा निकल जावे, तो ही बे हाथ मोरां के लारे राखता, खुद के मुंडे कहणो बंद कर दियो कि मैं नींद आवे, मैं धापगो, थाने हुआण द्यूं। अति कठिन सेवा। एक दिन भगवान कृष्ण है जका परीक्षा लेण वास्ते गया। पुंडरीक है जका पिताजी है जका बां पुंडरीक का बैठा मांचे पर, बांका लारे मोरां का हाथ दियोड़ा। बे दाबे आ मसले। भगवान कृष्ण बारले चेरो हेलो पाड़ियो, रे पुंडरीक, मैं भगवान कृष्ण हूँ। ए तन दर्शन देने आयो हूँ। क्या? कि थारी सेवा हूँ मैं प्रसन्न होगो। ए अब तू है नी, तू मन में या मोळो मत रे ना, अब थारा पाप धुपगा। अरे आ जगत है जिकी म्हारा दर्शन करने के वास्ते तरसे। ए थारा मोटा भाग है, देख, हूँ थारे हामो आयो, तू म्हारा दर्शन कर। पुंडरीक कियो, थे तो घणा ही हामा आयो, पण मन भेळिया कोनी नी। ए म्हारा हाथ है जका तो म्हारा पिताजी आळे मोरां लारे दियोड़ा है, ए मन कहे ही नी हुआण दिए, जणा म्हारा हाथ निकली जणा आर थांका दर्शन करूँ। अरे कि बस अति सेवा कर दी तो हुआण ही दिए, कियो नहीं, नहीं, बे राई आळा बाव राजी गया, पहली घणा ही फिरिया गया। क्यों मन ठा पड़ गई कि इस सेवा में अति ताकत है कि भगवान आया है, हेला पाड़े, आज्या, आज्या, जणा यूं मोटी चीज कांई। लोगां का हाडका गळता, गळगा, तो ही दर्शन कोनी हुए। थोड़ी देर बाद भगवान ओरू हेलो पाड़े, आजा, आजा, इयां करके आधी रात को टाइम आयो, अर पुंडरीक ने रीस आई, कन्ने ईंट पड़ी, ईंट उठाई, अर झोपड़ी हूँ बारले छेड़े फेंकी कि चुपचाप दिन उगे नी जते ईंट पर बैठ जाए, जो पाछा बोलगा ठीक कोनी, म्हारा थांका दर्शन की जरूरत कोनी। मैं फ्री हूँ नी, जरा मैं मते ही आ जाऊं। थे दर्शन मन कद दियो, जद मिनखा जन्म मिल्यो, मिनखा जन्म कद मिल्यो, जद म्हारा माँ बाप मन जन्म दियो। जे मन आज माँ बाप जन्म ही कोनी देता तो थे मन दर्शन ही कोनी देता। पण ज्ञान हो। सुबह तक भगवान कृष्ण जका ने विठल के रूप में जाणे पंढरपुर में, विठल भगवान कृष्ण का अवतार। ईंट के ऊपर बैठ सुबह तक बीको इंतजार करे। बे डोकरा कियो हुआण दिए, हुआणिया र बारे आया जरा बठे विठल है जका पुंडरीक ने कियो धन्य है भाई, औलाद है पण तन धन्य है। चाल थारो नाम अमर रहे संसार। तो आज भी पंढरपुर में विठल भगवान है नी, बांको आसन है जो मंदिर चाहे अरबों खरबों को है, बांको आसन पग है नी दोन्यों में ईंट के ऊपर है, बा निशानी है कि माँ बाप की सेवा में राम राम में कति ताकत है। अब आप हळके में मानो, कठे ही चल्या जाओ, संसार में कोई संकट ने ललडी ने भेड़ ने एक ही मानी। ललडियां कांई वे एक बीर हुई नी, लारे बीर हुई, चाहे आगे शेर बैठो हगळियां ने मारे। बे ऊंची कोनी देख्या करे, बे कांई करे, माथो नीचो कर भी एक हूँ एक के लारे। बस आपां ही भी ही हां। ओ कांई करे, इयां करे तो बोलियो हरूगा, पूछ्यो ही कोनी तू भाई कियां करे, तन कुण कियो, थारे यूं फायदो कांई हो, चाहे नुकसान ही हो, फलाण जी करे तो आपां ही ओ काम कर। विवेक विचार होणो चाहिए आदमी के। आपां ने भगवान अलग अलग मिनख बनाया तो आपणो आपणो विवेक काम में लेणो, हैं? जरूरी थोड़ी है जगत को देखा। रावण घणो ही सोने की लंका, कुंभकर्ण रावण हगळो परिवार अनीति करी, अभिमान करियो, पाप करिया, पण भाई हो विभीषण, वो विवेक विचार हूँ चालियो कि भाई थांडो मार्ग उल्टो है, काले मौत आई, नाश हुई, मरणो पड़ी हगळा। मैं तो थांडे मार्ग कोनी चालूं, भले दाल रोटी के मांय मस्त रह जाऊं, बाकी होने का महल म्हाने कोनी जोईजे। जो अनीति पर चालिया जका पापों कटगो, अर वो आपके विवेक विचार हूँ चालियो जके को आज भगत के रूप में नाम है। आदमी ने खुद को विवेक काम में लेणो। जगत कांई किसी तरीके हूँ कहवे, जगत कांई कांई लाभ लेणो चावे, हैं? ई वास्ते फेर फरमावे, कांई आचार विचार है, कांई साधन सेवा, अरे बिना सतगुरु पाओ नहीं निज आत्म का देवा। काम चोखो करणो है, बीं में कोई आचार विचार, बीं में मोरत कढाणी जरूर। राम राम करणो 365 दिन अल्लाह। रात हो दिन हो, कुर्सी पर बैठो लियो, चाहे मुड्डे पर बैठो, चाहे गुदड़ा में हूतो हूतो लियो। नाम लेणो है, चाहे भले ही किसी परिस्थिति में लियो। कवि कहे नी, मांचे बैठो बैठो लेवे, मांचे कोनी, भले पाटे पर बैठो बैठो लेवे, नी तो बहुत भलो ही है। फेर कहे, तपसी त्यागी मुनीसरा पढ़ियोड़ा पंडिता, अरे नाव के बिना खाली रह्या, देखो सिद्ध उड़ता और गड़ता। चाहे कतई चमत्कार दिखा दियो, राम नाम नी है तो कोई काम आने वाली बात कोनी। जर के साधु संगत निसदिन करे, एक राम जी ने ध्यावे, रामदास दिन हो साधुआं बे निर्भय का पद पावा। साच बिना भलो कोनी। बाकी संसार है नी, संसार में तो सुख का घणा ही संगी है। मतलब की संसार जिमावे चूरमा, अरे बिना मतलब की संसार राब नहीं पावे राजिया। हैं? नाम ही चेंज हुई जाए, गरज हुई जरा फलाणा राम जी के। हैं? ओ, थांकी तो बात ही न्यारी है। यार गरज मिट जी नी फलाणी। अबे जीभ घसी जाए। आदमी बोले नी, बीं ऊं ठा पड़ जाया करे कि इंके आपणी गरज है कोनी। अरे संसार गरज ही बण्योड़ी है। बिना स्वार्थ हुए हगळा ही जोगी बणी जी, कोई परिवार ही कोनी बस। स्वार्थी है। ए लुगायां लाने भरत करे ने, ऊब छटार है, चौथर है, धणी की उम्र बधाण आली। ए 50 साल पहली पहली करे। ई खोजे के मांय चंदगी राम रहवे नी थोड़ी गर्मी। जणे ए महीने में 15 भरत करे। 15 ही थांकी उम्र बढ़ाण ताई। हैं? ए हाबूदाणे खीर तो तू ठोकी, म्हांकी कियां बढ़ी है उम्र? दिन के की सेव केळा तू खावे है, अब उम्र म्हांकी कियां बढ़ी? खून तो थारो बढ़े। नहीं, उम्र थांकी बढ़े। बिण पोगायोड़ो राखे, बिलमायोड़ो। हुणी कईं के 80 साल की डोकरी ऊबछट करी। बताइयो एक एक गाम में सर्वे कर बताइयो के 70-80 साल की डोकरी करवा चौथ ऊबछट करे। क्यों कोनी करे? बिण ठा है, ओ तो खुद पेंशन ताई उडीके, आपां जिसो होयोड़ो, कांई मतलब भूखा मरणे। इमें चंदगी राम है नी, जिते सब है। ओ खाली हुओ नी खोजियो, कोई बरत कोनी करे। जकी डोकरी 5-5 घंटा ऊभी रहती, चांद ऊगी जरा बैठूं, चांद ऊगी जरा बैठूं। भाई 70 साल की वजह डोकरे ने कहे, गाम में घणा ही मरे, पण थांको माथो ही कोनी दूखे। ए तू तो ऊभी रेवती नी म्हां खातर। तू म्हांकी उम्र बढ़ाती नी, अब धापी घणी। आ मतलब गरज है तो सब है, मिटी कुछ नहीं। ई वास्ते कहे, राम सुमरो रे प्राणिया भूलो मत भाई, अरे सुमरण के बिना छूटोला नहीं थे जम के द्वारे जाई। बलराम जी महाराज की, जय। अमर आत्मा की जय। आज गुरु पूर्णिमा, आज गुरु पूर्णिमा सबने हार्दिक बधाई, शुभकामना। भगवान सब पर असीम आनंद कृपा राखे। हे नाम बिना सब कूड़ है, छप्पन भोग विलास। क्या इंद्रासन का बैठना, क्या बैकुंठ निवास। ओहो, नाम लिया जन सब लिया, सकल वेदों का वेद। नाम बिना नरगां गया बे पढ़ पढ़ चारूं वेद। ओ राम भजो रे मेवासी मनवा, मन मगरूढ़ी ने छोड़ो रे। राम भजो मेवासी मनवा, मन मगरूढ़ी ने छोड़ो रे। हरि भजो मेवासी मनवा। आओ पांच पंचां भेळे झूठो बोले, क्यों खोदे नर खाडो रे। पांच पंचां में झूठो बोले, क्यों खोदे नर खाडो रे। तू जाणे कोई और पड़ेला, आसी थारे आडो रे। तू जाणे कोई और पड़ेला, आसी थारे आडो रे। राम जी भजो मेवासी मनवा, मन मगरूढ़ी ने छोड़ो रे। राम भजो मेवासी मनवा, मन मगरूढ़ी ने छोड़ो रे। ओ हरि भजो मेवासी मनवा। ओ मात पिता तन लाड लडायो, राख्यो बगल माय गाडो रे। ओ मात पिता थारो लाड लडायो, राख्यो बगल में गाडो रे। अंत समय में जावे एकलो, कोई नहीं आवे आडो रे। अंत समय में जावे एकलो, कोई नहीं आवे आडो रे। राम भजो मेवासी मनवा, मन मगरूड़ी न छोड़ो रे। हरि भजो मेवासी मनवा, मन मगरूड़ी न छोड़ो रे। ओ राम भजो मेवासी मनवा। ओ भाई बंधु कुटुंब कबीलो, खतर 84 रो जाडो रे। भाई बंधु कुटुंब कबीलो, 84 रो जाडो रे। जम का दूत तन घणो ही मारेला, ज्यूं दसरावे को पाडो रे। जम का दूत तन घणो मारेला, ज्यूं दसरावे रो पाडो रे। राम भजो मेवासी मनवा, मन मगरूड़ी न छोड़ो रे। राम भजो मेवासी मनवा, मन मगरूड़ी न छोड़ो रे। ओ हरि वो भजो मेवासी मनवा। ओ राम जी सिमरणा सुकृत करणा, कर सुकृत पुण्य ठाडो रे। राम सिमरणा सुकृत करणा, कर सिमरण सुकृत ठाडो रे। केवे कबीर सा सुणो भाई साधु, हरि भजन आवे आडो रे। केवे कबीर सा सुणो भाई साधु, हरि भजन सब आडो रे। राम जी भजो मेवासी मनवा, मन मगरूड़ी न छोड़ो रे। राम भजो मेवासी मनवा, मन मगरूड़ी न छोड़ो रे। ओ राम भजो मेवासी मनवा। बोलो राम जी महाराज की जय हो। अमर आत्मा की जय हो। कबीर साहब कहते, राम जी भजो मेवासी मनवा र, ई मन मगरूड़ी ने छोड़ो। बोले देखो, आ संसार है तो राम राम तो करे ही, आपका नु तो राम राम हगळा ही करे। पण अब गड़बड़ काई है? गड़बड़ आ ई, आ मन मगरूड़ी है नी, आ छोड़ीजे। आ एक तरह की बीमारी है। शरीर में कोई ना कोई बीमारी हुवे, बिने कत्ती खुराक खुआ दियो, बा पाने कोनी पड़े। पहले बी बीमारी को इलाज करे, फेर खुराक आवे, जण काम चले। तो आ मन मगरूड़ी, एक गांठा बंध्योड़ी है नी, आन खोलां नी जणा राम नाम वाली खुराक आपणे काम आए। नी बा जत्ती आपां बाबा खुराक भेळी करां, बत्ती बत्ती तो खा जाए। पांच पंचां भेळे झूठो बोले, क्यों खोदे नरक खाडो, तू जाणे कोई और पड़ेला, ओ तो आय थारे ही आडो। अपने जत्ता भी कोई भगतमाल, कोई संतां की, कोई शास्त्रां की, कोई पुराने इतिहास की बात देखां, जको काम करियो नी, आगे जार घूम पाछो बो ही आपां ने मिले। आपां यदि भलो करां, तो चाहे जगत कुछ भी करे, पण एक ने एक दिन जरूर आपणो राम जी भलो करे। बुरो करां, तो ठीक है, जद ताई कुछ कर्म आडा आवे तो ठीक है, बाकी आखिर में वो भोग्या बिना लारो कोनी। इस संसार में ये प्रकृति को नियम है, बिना भोग्या जाण वालो कोई सिस्टम कोनी। अरे तो भोगणो ही पड़े, करो जको काम तो। कबीर तेरी झोंपड़ी गल कटियन के पास, अरे जो करेगा सो भरेगा, तू क्यों भया उदास। जो करां नी वो भरां। उदाहरण आवे, चार भेद है शास्त्र में, बातां मिले दो, अरे सुख दियो सुख होवे, दुख दियो दुख होय। पूरा शास्त्रां को सारांश ये, भलो करियो भलो और बुरो करियो बुरो। वो एक उदाहरण आवे कि कोई एक सेठ हो जो कई वो मगरूड़ी थोड़ी घणी बा। कोई हीदो हादो लाई भोळो भाळो आदमी आतो जके ने वो दो का चार, चार का आठ करावतो। ए कोई गायां चरावण वाळो भोळो आदमी आयो है, तो चीणी है कांई? कियो है, भाव 40 रुपया किलो, 5 किला दे दियो जणे। वो तो मोटा हेठ जाण वो केन कांटा बाट देखे और वो तो विश्वास कर बैठगो, 5 किला तोल दियो हेठां। हेठ जी कियो, ओ तो डब्बो वाळे गायां चरावण वाळो कांकड़ में रेवे, इने कांई ठा बाट कांटा। वो ध्यान तो दिए कोनी, वो तो होशियार तो है कोनी, हाणो आदमी। कांई करां? तो जणे इने 5 कोनी, 4 किला ही दे। आपणे 40 को नफो रह जाएगी। 4 किला चीणी तोल थैली में घाल दी, ओ ले भाई 5 किला चीणी, वो रुपया दे दिया, हेठां थांके 5 किला का रुपया। हेठ जी मन में राजी हुई, यार 40 रुपया देखो, बोवणी वाळी टेम दिन गई है। यान का तो रोजीना ही मिलता रेवे तो ठीक रेवे। अब वो मन में राजी हुई। बिने ठा कोनी के आगे आ चीणी घूम और पाछी कत्ता चुकाए। थोड़ी देर हुई वो गंवाळ है जको सेठां ने के, सेठ जी, म्हारे थोड़ी अबार खर्चा आळी करड़ी तंगी है। म्हारे 20-25 किला गायां को घी भेळो करियोड़ो है। अर घी है शुद्ध। म्हारी गारंटी है, कोई घी को गिराईक आवे नी, बिने थे मांयणी ढाणी भेज दीजो, जो अबार बिक जाए, म्हारे ही खर्चो होरो चाले। हेठ जी कियो, भोळा आदमी वे नी, ए केवे जकी हाची बात किया। ओ केवे घी चोखो तो इको मतलब चोखो ही है, क्योंकि राम जी हूं कुण डरे? राम जी हूं हीदो हादो और भोळो, जको हीदो हादो आदमी, वो ही राम जी हूं डरे। ए लुच्चा कठे डरे, मिंदरां में खाएगा ने होणा कोनी। क्यों, ए आंके पे घंटा है बजे, ए तो राम जी ने झांसो देण वाळा है। आपां कत्ता डरां? ओ, मतलब, मिंदर की चीज, डोलियां मूं लकड़ियां कोनी उठांता बडेरा। हूक्योड़ा पड़िया रेंता खेलड़ा, छलटी कोनी ल्यांता घरां। आ मंदिर की जाग्यां की है। जको आ समय आयो है जो होचो, हैं? ए चालाकां का काम। बाकी भोळो आदमी हमेशा राम जी हूं डरी, चाहे वो कोई है। हेठ जी कियो भोळो है, इनकी चीज चोखी है। अर हेठ जी कियो जरा इयां 5 किलो घी तो मने दे दिए। कोई थारे ओरूं गिराईक आए तो हूं मेल दूं, पण तू इयां कर, आज 5 किला तो मने दे दिए। वो गंवाळ कियो, हेठां इयां करो, म्हारे गायां उचेरणी है, थे कोई थांले नौकर ने म्हारे हाथे मेलो, हूं अबार हाथों हाथ तोल ने थांको घी दे दियो। हेठ जी नौकर ने बुलायो और 3500 रुपया दिया ए 5 किला घी का, क्योंकि 700 रुपया को भाव घी को बतायो गंवाळ। हेठां 700 रुपया है, पण चीज है जकी खरी है। गंवाळ ने 3500 रुपया दिया कि आपणे 5 किला रो बर्तन ले जा, अर ई गंवाळ के हाथे जा जको 5 किला घी तोल लिया। और हेठां आळो वो नौकर है जको बर्तन अर बे रुपया लेर भीर हुयो नी, फिर हेठ जी कन्ने बुलार कियो रे, ताकड़ी री बाट हौळ देख ली। क्यों ढाणियां में रहण वाळा कोई ताकड़ी त्यांग तणिया अणिया टूट्योड़ी आगी पाछी करियोड़ी कोई काण आण रहेगी तो फालतू 100-200 ग्राम नुकसान हुई जेलो गयो। आपणे काण आण काढ ताकड़ी वगैरह देख, बाट आट हौळ देख, पछे तोल ली। बो कियो थे डरो ही मती। गंवाळ गियो ढाणी में, वो नौकर हाथे। अब वो चीणी आळी थैली मेल दी, घी को भिलावणो ल्यार मेल दियो, ताकड़ी मेल दी, बर्तन पड़ियो। अब इने कांई के बा 500 री 5 किला बाट है नी, जको लादी कोनी, कठी मेल ने भूल गो। अब वो घर में फिरे, मतलब पिछतावे। वो हेठां आळो नौकर कहे, बात कांई है, म्हारे हेठ जी एकला ही थारे गायां उचेरणी, आधो घंटो को तू कीं केवे ही कोनी, ना घी तोले। वो गंवाळ के तोलूं कांई, और हगळी चीजां है, 5 किला बाट मेल, म्हारे तो भूल पड़ गई रे, वो मने याद कोनी, हगळो घर होद लियो, लादे कोनी। वो हेठां आळो नौकर कियो, करी कांई? तो घी कोनी तोलूं 5 किला। बोला, चीणी कत्ता किला है? कियो, आ 5 किला। वो नौकर कियो, आ तो आपणे कांटे हूं तोल्योड़ी, आ तो खरी चीज है। तो इमूं काढी कोनी के हूं तो हाल गांठ ही कोनी खोली, जियां हेठ जी तोल दी नी, बियां ही है। वो हेठां आळो नौकर कियो, जरा बाट आट है नी, होदणा बंद कर, एक पलड़े में चीणी मेल जे, दूजोड़े पलड़े में म्हारे घी तोल दे। 5 किलो ही तो चीणी है, तू तो अबार रुपया देर ल्यायो, हाल तो गांठ ही खोली कोनी। वो गंवाळ के भाई जणे किया करे, पड्योड़ा चार आंख्या हुवे। हैं? अब इयां कोई चार आंख्या कोनी, करियोड़ा कर्म आपका नी खेंचे। आपां कणे कणे कोई काम करां नी, हैं? समझ लियो, धान को ही भाव आएगो, आपां कोनी दिरीजे, आधे में देवां। अरे, म्हारी अकल निकल, अकल कोनी, वो हिसाब किताब वो हुयो कोनी। बे आपां के पाने पे ही पड़ना। घणे चावे आपण वो कोनी, जीव साइती कोनी। हैं? अब एक पलड़े में चीणी, दूजोड़े पलड़े में वो घी बराबर तोल्यो। तोल कियो, देख ले भाई, तू आ ताकड़ी, ओ थारो तोल, क्योंकि म्हारे घरों बारे निकलिया पछे आपणी कोई गारंटी कोनी। हेठ आळो नौकर कियो, भाई, इमें गड़बड़ है कांई, कोई बाट हुवे तो और कांटे कम ज्यादा की टेंशन रहे। आ चीणी तो आपणे कांटे में तोल्योड़ी हेर है बराबर, ना ताकड़ी में काण। वो नौकर कियो, थारी कोई गारंटी कोनी है, 3500 रुपया थारा, अब जिम्मेदारी म्हारी। वो बर्तन वो घी आळो लेर हेठां कन गियो। अल्यो हेठ जी, हूँ तो म्हारे कानूं पूरो घी ल्यायो। थे थांका तोल र नी बेम काढ लियो, बस बाद में थे काले कोई हेठाणी कीं गड़बड़ करी, बस मने गाळियां काढो। अब जका थां ठा, चालाक हुवे तो रिस्क थोड़ी देवे, कोई बाप की रिस्क कोनी। हेठ जी भी कांटे पर मेल्यो घी 4 किलो, हैं? पाछो उठार मेल्यो 4 किलो। अरे कोई काण रेवे, गड़बड़ हुवे तो 100-200 ग्राम रही जी, 1 किलो। हेठ जी नौकर ने बुलावे, रे तने घी कत्तो मंगायो? के 5 किला। अरे तो जणा तो 4 किला ही है। नौकर कियो, होळा क्या खोल दे, को 5 है पूरो। के आपणे कीं कांटे में गड़बड़ हुई। हेठ जी पाड़ोसियां कांटे में मेल्यो। अब इने चाहे गाम में फेरियां कटावे तो कांई, 4 को 5 हुवे। वो तोल्योड़ो 4 किलो। हेठ जी भी नौकर ने कह रे, घी 4 है। नौकर के पूरो 5। हेठ जी के तू जोर जोर बोले, तने कें पर विश्वास है? कियो मने आपणी चीणी पर विश्वास है। हेठ जी कियो रे, घी के पीछे चीणी को कांई मतलब है? कियो मतलब वो है, बिण बाट लाग्यो कोनी 5 किलो आळो, यूं फिर्यो फिरतो जण हूँ कियो आ चीणी 5 किलो एक पलड़े मेल बराबर घी तोल दी। तो वो गंवाळ है नी, बाट कोनी लाग्यो, आपणी चीणी बराबर तोल्यो। किया है कम? अब हेठ जी मांय मांय रोवे रे, इने कांई केवां दुष्टी ने। चीणी तो हूँ 4 किला दी। अरे मने इयां ठा वे के आपणी चीणी बराबर तोली, हूँ बाळ तो 7 किला दे दी, तो रुपया 40 की बात है। हैं? आपां तो बावणी वाली पहले 40 रुपया को नफो देख राजी हुया। अरे 700 घाटो हुयो, पलंटियां और सरकारी टैक्स हगळो ही लागो भेळो। तो माड़ो काम करणो नी, हगळा ब्याज, बट्टा, पलंटियां, सब चार्ज है नी, वो भेळे जोड़ भोगणो पड़े। चाहे कोई भी, भीष्म पिता महाभारत में बाणां पर हूता, होने जमी कोनी मिली, खाली सांप ने ही फेंक्यो कांटा में। पाछी घूम सजा आई नी, जब पूरो शरीर बीनीज्यो, अर मौत बस में जकां के मरणो हाथ कोनी। बे सांप जत्ता भोग्या बत्तो बो बराबर भोग्यो जणा जार शरीर छूट्यो। भोग्या बिना लारो कोनी छूटे। ई वास्ते यदि आपां ने कांई भोगणा चोखा लागे, आपां ने सुख भोगणा, तो फेर दूजा ने सुख दियो, मते ही सुख मिले। बुरा करो मती, बुरो आवे ही कोनी नेड़ो। जर महात्मा फरमावे, पांच पंचां भेळे झूठो बोले, क्यों खोदे नर खाडो, और तू जाणे कोई और पड़ेला, आई थारे आडो। रामजी भजो मेवासी मनवा थे ही, मन मगरूड़ी ने छोड़ो। माता पिता लाड लडायो, राख्यो बगल में गाडो। अंत समय में जावे बंदा एकलो, और कोई नहीं आवे थारे आडो। अंतिम समय में तो आपणा करियोड़ा कर्म ही आपणे पल्ले बंदी है। क्योंकि घर परिवार का है, जत्ता भी है, जका तो अठे ही रह जाए, आपां तो जां जां, शरीर ही अठे ही रह जाए, जला दियो। आपां तो जां नी जणा पल्ले बे आपणा चोखा भूंडा कर्म, राम नाम वाळो धन, ओई आपणे पल्ले रे। ओ भेळो है नी, जण काम सरे नी, कोई सरे। जण कहे, भाई बंधु कुटुंब कबीलो, अर खत 84 को जाडो, अरे तने जम का दूत घणो ही मारेला, जियां दसरावे को पाडो। बोले, माड़ा कर्म करिया नी, तो साउथ के मांय कांई करिया करे, दसरावे को त्योहार आवे, जरा पाडा की बलि दे, पुराना टाइम देवता। बोले, थारी हालत लास्ट में बियां हुवे। फेर के, राम सिमरणा सुकृत करणा, कर सुकृत पुण्य ठाडो। अब कहवे कबीर सा सुणो भाई साधु, और राम जी को भजन आवेलो थारे आडो। राम भजो मेवासी मनवा, अर ई मन मगरूड़ी ने छोड़ो। बलराम जी महाराज।